आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ ऐ जे कोरोना वायरस दे नमें स्वरूप ओमिक्रॉन दी चुनौती दा मुकाबला करने आस्तै सरकार ने केईं एहतियाती उपाऽ कीते न। देसै ने कोविड थमां बचाऽ आह्ले 126 करोड़ शा मते टीके लाई देने दी उपलब्धि हासल करी लैती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे उंदी सरकार रमानदारी च खलल पाने ते समाजी ताने-बाने गी त्रोड़ने दी कोशश करने आह्लें गी नां ते भुल्लग ते नां गै कदें बख्शोग। ते क्रिकेट च भारत दे सलामी बल्लेबाज मयंक अग्रवाल दे शतक दी बदौलत भारत नै न्यूजीलैंड खलाफ दूए टैस्ट मैच दे पैह्ले दिन 4 विकटें दे नुकसान पर 221 रन्स बनाई लैते। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी अपील। भारत हून जिसलै कोविड-19 थमां बचाऽ लेई 150 करोड़ टीके लाने दी उपलब्धि हासल करने दी दिशा च अगड़ा बधा करदा ऐ, तां कोरोना दे नमें स्वरूप दी खबर बी चैंता पैदा करा करदी ऐ। इस हालात च अस अपने श्रोतें गी अपील करने आं जे ओह् पूरी चाल्ली टीका लोआने दा कम्म पूरा करी लैन ते दूए लोकें दे टीकाकरण च मदाद बी करन। मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं च छिंडा बनाई रक्खने आस्तै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ-सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई सूचना जां मार्गदर्शन हासल करने आस्तै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। पैह्ला नंबर ऐ 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै राजेश मनसोत्रा। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मंडाविया होरें आखेआ ऐ जे कोरोना वायरस दी नमीं किस्म ओमिक्रॉन दी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई केईं एहतियाती उपाऽ कीते गे न। कल लोकसभा च कोविड महामारी पर अपने 90 मिनट दे जवाब च उ'नें आखेआ जे बंगलुरु च ओमिक्रॉन दे दो मामले लब्भे न ते केंद्रै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी इस वायरस दी रोकथाम लेई मती सतर्कता बरतने गितै आखेआ ऐ। इन सबका जीनोम सीक्वेंसिंग अभी चल रही। भारत सरकार द्वारा राज्य सरकार को सभी आवश्यक सावधानियां बरतने की सुझाव दिया गया है, ताकि इस केस के द्वारा ओमिक्रॉन वेरिएंट का संक्रमण आगे ना बढ़े। एट रिस्क कंट्री से आ रही फ्लाइट की सभी यात्रियों की आरटीपीसीआर टेस्टिंग की जा रही है। अभी तक आई कुल 58 फ्लाइट से 16,000 से अधिक यात्रियों की आरटीपीसीआर टेस्टिंग की गई है, जिसमें से 18 यात्री आरटीपीसीआर टेस्टिंग में पॉजिटिव पाए गए हैं और इन सबका जीनोम सीक्वेंसिंग चल रहा है, ताकि यह सुनिश्चित किया जाए कि इनमें से कितने का वेरिएंट ओमिक्रॉन है या नहीं। सेह्त मंत्रालय मूजब विश्व स्वास्थ संगठन नै ओमिक्रॉन गी चिंता दा विशे दस्सेआ ऐ। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे नेहा कोई सबूत उ'आं अजें नेईं ऐ जे मौजूदा वैक्सीन ओमिक्रॉन पर कारी दी नेईं ऐ, भामें कोरोना वायरस दे किश नमें रूप टीके दे असर गी घट्ट करी सकदे न। मंत्रालय नै आखेआ जे कोविड वैक्सीन दे टीके सुरक्षा देने च कामयाब न। मंत्रालय नै सब्भनें 18 ब'रें शा बद्ध उमरी आह्लें गी टीके लोआने दी अपील कीती ऐ। राश्ट्रव्यापी कोविड टीकाकरण तैह्त 126 करोड़ टीके लाने दा आंकड़ा पार करी लैता गेआ ऐ। केंद्री सेह्त मंत्रालय नै इसी इक बड्डी उपलब्धि दस्सेआ। कल 73,67,000 शा मते टीके लाए गे। कल 9216 नमें मरीजें दी पुश्टि होई, जदके 8612 रोगी ठीक होए। ठीक होने दी राश्ट्री दर इसलै 98.35 प्रतिशत ऐ। जम्मू कश्मीर च कल कोविड दे 181 नमें पाजिटिव मामले दर्ज होए, जिंदे चा 56 जम्मू डिवीजन ते 125 कश्मीर डिवीजन थमां न। इ'नेंगी पाइयै कुल मामले 3,37,444 पुज्जी गे न। कश्मीर डिवीजन च दो कोविड रोगियें दी मौती दी बी खबर ऐ। कल जम्मू कश्मीर च 168 कोविड रोगी ठीक होए, जि'नेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें चा छुट्टी दित्ती गेई, जिंदे चा 35 जम्मू डिवीजन ते 133 कश्मीर डिवीजन चा न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बीएसएफ दे फ्रंटियर ऑफिसर्स इंस्टीट्यूट पलौड़ा जम्मू च कल 57वें स्थापना दिवस समारोह च हिस्सा लैता। बीएसएफ दे स्थापना दिवस उप्पर सब्भनें बीएसएफ सुरक्षाकर्मियें, अधिकारियें, साबका सुरक्षाकर्मियें ते परिवारें गी शुभकामनां दिंदे होई उ'नें आखेआ जे देश सुरक्षा बलें दा ऋणी ऐ, की जे सुरक्षा बलें आतंकवाद, आतंकवाद लेई रपेआ पैसा देने आह्लें ते राश्ट्र विरोधी तत्वें दा सफाया कीता ऐ ते जनता लेई इक सुरक्षित वातावरण कायम कीता ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे ओह् बीएसएफ दे शहीदें ते उंदे परिवारें गी नमन करदे न, जिनें राश्ट्र दी सेवा च सर्वोच्च बलिदान दित्ता। उ'नें आखेआ जे शांति भंग करने ते साढ़े समाजी ताने-बाने गी जख्म देने आह्लें गी कदें नेईं भुलङन ते कदें बी माफ नेईं करङन। उ'नें आखेआ जे आतंकवाद ते ओह्दे हिमायतियें गी खत्म करना साढ़ी प्राथमिकता ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर दा हर इक नागरिक हून जेकर निडर होइयै तरक्की ते विकास दी यात्रा च शामिल होआ'रदा ऐ, तां ओह् सुरक्षा बलें दी वीरता ते बलिदान करियै गै होई पा'रदा ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे डीडीसी दे चुनाव होन जां सीमांत ग्राएं च सार्वजनिक सेवा दे कार्यक्रम होन, कोविड महामारी च सहायता होऐ जां बन्ने पारा दा घुसपैठ ते नशीले पदार्थें दी तस्करी दी रोकथाम होऐ, बीएसएफ ने इ'नें सभनें जिम्मेदारियें गी कामयाबी कन्नै निभाया ऐ ते जम्मू कश्मीर च शांति कायम करने च बेमिसाल योगदान दित्ते न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। आकाशवाणी का क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू अपनी स्वर्ण जयंती समारोहों के सिलसिले में पेश करता है एक विशेष श्रृंखला, शानदार 50 साल। सुनना ना भूलिएगा, 2 दिसंबर से 6 दिसंबर हर रोज सुबह 9 बजकर 30 मिनट पर शानदार 50 साल। सैनिक वेलफेयर डिपार्टमेंट जम्मू कश्मीर दे डायरेक्टर ब्रिगेडियर गुरमीत सिंह शान होरें कल राजभवन जाइयै लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे नै मलाटी कीती। ब्रिगेडियर शान होरें लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी औंदी 7 दिसंबर गी मनाए जाने आह्ले सशस्त्र बल झंडा दिवस लेई त्यारियें ते साबका फौजियें ते वीर नारियें दे कल्याण लेई उंदे मैह्कमे पासेआ कीती जा करदी गतिविधियें बारै जानकारी दित्ती। उनें जम्मू ते श्रीनगर च 100-100 बिस्तरें दी समर्था आह्ले बच्चें दे होस्टल कायम करने दी मंजूरी देने ते जम्मू कश्मीर च सरकारी नौकरियें च भर्थी लेई साबका फौजियें गी उमर ते होरनें मानकें च छूट देने सरबंधी नीति बनाने गितै लेफ्टिनेंट गवर्नर हुंदा आभार जताया। लीगल मेट्रोलॉजी विभाग नै जम्मू शैह्रा दे इक पेट्रोल पंप गी घट्ट पेट्रोल पाने पर 30,000 रपें दा जुर्माना लाया ऐ। मैह्कमे दे अधिकारियें दी इक टीम नै जम्मू शैह्र ते एह्दे कन्नै लगदे इलाकें च किश पेट्रोल पंपें दी चानचक्क जांच कीती। जांच दरान टीम नै दिक्खेआ जे इक पेट्रोल पंप लोकें गी घट्ट पेट्रोल देआ करदा ऐ। टीम नै फौरन सरबंधत पेट्रोल पंप दे प्रबंधन खलाफ कार्रवाई करदे होई उत्थें पेट्रोल दी सप्लाई रुकवाई दित्ती ते पेट्रोल पंप दे मालक पर 30,000 रपें दा जुर्माना लाया। पशु, भिड्ड ते मच्छी पालन मैह्कमे दे प्रधान सचिव नवीन कुमार चौधरी होरें कल पौनी ब्लाक दी जेरी पंचैत च दुद्ध ग्रां गी इलैक्ट्रानिक तरीके कन्नै शुरू करोआया। प्रधान सचिव होरें इस पैह्लकदमी दी सराह्ना करदे होई आखेआ जे एह् मुकामी लोकें पासेआ कीता गेदा इक बड्डा आर्थिक सुधार साबत होग। उनें इब्बी आखेआ जे 73 व्यक्तिगत डेयरी यूनिटें ते कुल 370 गवें आह्ला एह् दुद्ध ग्रां मकामी करसानें गी माली सुरक्षा उपलब्ध करोआग। नवीन चौधरी होरें गलाया जे दुद्ध ग्रां दी स्थापना ते एह्दी कामयाबी इस किस्मै दे होरनें यूनिटें गी शुरू करोआने च बी मददगार साबत होग। उनें आखेआ जे सरकारी एजेंसियें पासेआ बेल्लै सिर मदाद ते रियायतां उपलब्ध करोआने कन्नै करसानें गी अपने स्वरोजगार आह्ले यूनिट स्थापत करने च बड़ी सहायता हासल होई ऐ। गृह विभाग दे प्रधान सचिव शालीन काबरा होरें कल इक उच्ची सतह दी बैठक लाइयै सशस्त्र बल झंडा दिवस लेई त्यारियें सनै फौजियें, साबका फौजियें ते उंदे आश्रितें दे कल्याण लेई कीते जा करदे उपाएं दा जायजा लैता। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर ते जम्मू कश्मीर सैनिक वेलफेयर बोर्ड दे डायरेक्टर ब्रिगेडियर गुरमीत सिंह शान होरें बी इस बैठका च हिस्सा लैता। इस मौके बोलदे होई प्रधान सचिव होरें अधिकारियें पर जोर पाया जे ओह् इस नेक कम्मै लेई अग्गे आन ते पूरे जोश कन्नै इस कम्मै च होरनें लोकें गी बी जोड़न। सर्बिया च स्थित पाकिस्तानी राजदूती दफ्तर दे कर्मचारियें गी पिछले 3 म्हीनें थमां तनखाहीं नेईं थ्होई दियां न। इस बारै अपनी आवाज पुट्टदे होई सर्बिया आह्ले पाकिस्तानी राजदूती दफ्तर नै ट्वीट कीता ऐ जे बधदी मैंह्गाई दे मद्देनज़र सरकारी कर्मचारी इस किस्मै दे हालात च कम्म नेईं करङन। राजदूती दफ्तर दे अधिकारियें आखेआ जे सर्बिया च स्थित पाकिस्तानी दूतावास दे कर्मचारी देसै लेई अपनियां सेवां देआ करदे न, पर उंदे मुल्ख नै उनेंगी पिछले 3 म्हीनें थमां तनखाहीं नेईं दित्ती दियां न। उंदे बच्चें गी पैसे दी कमी कारण स्कूलें चा बाह्र कड्ढेआ जा करदा ऐ। पाकिस्तानी दूतावास सर्बिया नै ट्वीट राएं आखेआ जे जिसलै मैंह्गाई सब्बै रिकार्ड त्रोड़ी चुकी दी ऐ, तां नेह् च पाकिस्तानी सरकार एह् मेद कि'यां करी सकदी ऐ जे ओह्दे सरकारी कर्मचारी बगैर तनखाहीं दे चुपचाप अपनी आवाज पुट्टदे होई कम्म करदे रौह्ङन। उनें सोआल पुट्टदे होई पाकिस्तानी सरकार गी पुच्छेआ जे क्या इ'यै उंदा नया पाकिस्तान ऐ? मुंबई दे वानखेड़े स्टेडियम च भारत नै न्यूजीलैंड दे कन्नै दूए ते खीरी टेस्ट मैच दे कल पैह्ले दिन 4 विकेटें पर 221 रन्स बनाई लैते। सलामी बल्लेबाज मयंक अग्रवाल 120 रन्स बनाइयै क्रीज पर डटे दे हे। बरखा दे कारण एह् मैच चिरें शुरू होआ हा। इस श्रृंखला दा पैह्ला मैच ड्रा होई गेआ हा। अखेर च मुक्ख खबरां इक बारी फिर। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ ऐ जे कोरोना वायरस दी नमीं किस्म ओमिक्रॉन दी चुनौती दा मुकाबला करने लेई केईं एहतियाती उपाऽ कीते गे न। देसै नै कोविड थमां बचाऽ आह्ले 126 करोड़ शा बद्ध टीके लाई लैने दी उपलब्धि हासल कीती ऐ ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे उंदी सरकार शांति भंग करने ते समाजी ताने-बाने गी त्रोड़ने दी कोशश करने आह्लें गी नां ते भुल्लग ते नां गै कदें माफ करग। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।